दई, ए नकटी बहू आहे तब के मोर काम कर करके जांगर ह लेसा जात हे। हाँ दई, रोज रोज के बहरई मोर कनिहा टूट गे बहिनी। ये नकटी बहू हा काम बुता करे के डर म मार खटिया म फसकरा के सुते रथे बेंगवा सही छेतका होके। अरे का होगे ओ बड़का दाई, कोन ला बिहना बिहना भागवत सुनात हस? अरे का करबे रे बेटा, हमर घर बहू लाए हते ना, निमगा ठगनी च गा। काम बुता करे के डर म ना, घर म सुते रथे लेसके आके। काम करे के डर म, अउ हाथ धरिस घर म। आई, त तेहा का फटक्का धर के घूमत हस रे? दीपावली खतम होगे का? आओ, जेठौनी नइ बचे हो, दीपावली के लास्ट दिन एक दिन अउ फटक्का फोड़थे गा, जेठौनी के दिन, त मैं फटक्का धर के फोड़ा के काय हे? आई, आई, मैं जान डरे गा, जान डरे। जेठौनी जेमा गन्ना काटथे, कुसियार ला काटथे अउ पूजा उजा करथे। हाँ, ये दारी जाने हस, ये दारी जाने हस। हाँ, बड़का दाई, मैं फटक्का ली जा फोड़त हवई हो, बम फटक्का ला। ए दे फोड़बे त तोला उठा के चार दिहा रे टूरा। आई, का बाबो? का बकइबे झरकाहा रे टूरा, सब्बो जग जगह ला नाश कर दे दीपावली भर में फोड़ फोड़ के, फोड़ फोड़ के फटक्का ला। ले वो ले जात हन ते फोड़ा ले ले। आई, आई पकलू, ए बेटा पकलू, पकलू, आई, आई का होगे ओ दाई, मार कोलिहा मन से चिल्ला मारत हस। आई रे टूरा, तै तोर दाई के दूध के करज ला भुला गेले का रे? आई नहीं दाई, मैं तोर दूध के करज ला नहीं भुलाए हवं। त कस रे टूरा, तै ह मोला कसन काम बुता करवात हस, अउ तोर डौकी ओती घर म सुते हे। आई, आई, त सुतही नहीं त वो। आई, आई रे रोगहा पकलू, दू दिन के डौकी लाए हस, तेकर बर तोर मया पलपला जाथे अउ फदफदा जाथे। अउ एतका दिन ले तोर अम्मा तोला दूध पिया के बड़का करे हे, एतका जाड़ी तंदुरुस्त मंदुरुस्त, तेहा काय रे आई? ले ना ओ दाई, ये सब बात मन ला छोड़। अउ आज तो जेठौनी हरे का हो? हाँ, हाँ, आज तो जेठौनी हरे रे। हाँ, त आज के दिन का साग रांधत हव मम्मी? कोचई कांदा रांधबो का कोचई ला गा? ए, मैं नी खांव कोचई वोचई, मैं मोर बर कुकरी मच्छी अंडा रांधबे। आई तिहार बार म कुकरी मच्छी नी रांधन बेटा, अउ तै सुन मोर बात ला। हाँ, का होगे वो बताओ, का होगे? हमन के खेत म कुसियार पेड़ अब्बड़ अकन हवय, ओमन ला दुनो डौकी डौका जावा, अउ मस्त काट कूट के लानहा, मस्त काटवा के लानहा, तेकर ओला बेचबो। हाँ, हाँ, जेठौनी म कुसियार बेचथे। हव, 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 हव। हाँ, लेवा तो जावा तुमन दुनो कोई जाहा, अउ ना, अउ काट के लाहा बेटा हो। हव, हव, हव। ये साले झकारो, मोर दाई ह काम बुता कर करके, कर करके मर जाथे। अउ तैं जा बइठ के मार, गा, लस मारत हस। आई, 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 मैं ह का लस मारत हंव? हमला जाड़ लागत हे, हम घाम म बइठे हन गा। हाँ, चल तो थोड़ा काम हवय, जेठौनी आज ना, त दुनो कोई कुसियार काटे जाबो। आई, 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 त मैं काम बुता करेच बने जाना। हमर मायके म रहा ना, त मैं कुछु काम ला करा नहीं। सब ला मोर भैया, भौजी मन सब कोई करे। अरे वाह रे सारा, तोर मायके म काम बुता नहीं करा कहत हस। एती रोज बिहन्ना बिहन्ना ले गरवा पीछू पीछू दौड़त गोबर, गोबर बिने बा। ए, आई, आई, तोला कोन बता दिस जी, तोला कोन बता दिस? वाह रे साले, त मोर चुतिया समझे हस। ले चल, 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 जा जल्दी तैयार हो का, हंसिया वसिया धर के आ, तेकर जाबो जल्दी जल्दी, ए करे, कुसियार काटे। आज बेचना भी हवय, जेठौनी हे त फुल बेचाही हमन के कुसियार ना। हाँ, हाँ, ले त मैं हंसिया वसिया धर के आथंव, मुंह कान धो के आथंव। अरे, आ ना रे झकारो, जल्दी आ, साइकिल ला लादा रे मैं। रुको जी, बस 2 मिनट रुको, आतीच हूँ। अरे, का का करत हस रे? 2 मिनट अउ रुकब कहत हस। ये दे, लिपस्टिक पाउडर लगात हंव जी, 2 मिनट रुक जा। हाँ, हाँ, आजकल के डौकी मन कसना हे रे। खेत खार जाही तभो लिपस्टिक पाउडर लगा जाथे, समझ नहीं आय। अरे, कहाँ हस रे झकारो? 2 मिनट कहत का 2 घंटा लगा देबे का? आई, चलो जी निपोरवा, I am ready। अरे ददा रे, ददा रे, ददा रे, मार हीरोइन मन से दिखत हस। आई, तोर पाउडर मन तो उपकत हे रे। अरे नहीं लगे जी, आजकल के स्टाइल हे तो। अरे चल रे ददा, अउ हंसिया वसिया धरे त नहीं धरे? ये ददा, हंसिया धरे बर भुला गेलें। अरे वाह रे झकारो, क्रीम पाउडर लगाए बर भुलात नहीं हस, लिपस्टिक लगाए बर भुलात नहीं हस, अउ हंसिया ला भुला जाथे। हंसिया ला भुलाबे त तोर थोथना म कुसियार ला काटबो। हाव, हाव, ए दे लातेच हंव, लातेच हंव। हाँ, ले जा, ले जा। हाँ, हाँ, ले चला, ले चला, लादा रे। हाँ, चल, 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 बइठ साइकिल में, बइठ पीछू में। हाँ, बने धरे बरे, नहीं तो उड़न जाबे। हाव, हाव, हाव। अरे, बने धरे बरे, बने पोटार के खप खप ले। नहीं तो गिरबे उरबे त मोर ननो हे। हाव जी, हाव जी। अरे तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठौर म जाना हे। अरे महूँ ला जाना हे, तहूँ ला जाना हे, एके लाइन म जाना हे। जाना जाना हे ना, कुसियार टोरे बर हमन ला, जाना जाना हे ना। अरे जाना जाना हे ना, कुसियार टोरे बर हमन ला, जाना जाना हे ना। आई, आई, कतका बेर होगे, अभी ले पहुंचे नइ हन, कतका दूर म हे त? अरे, थोकन अउ दूर बचे हे, पहुंच जाबो, पहुंच जाबो, कुसियार वाला खेत म हमन के। ये वाला गन्ना काटना हे गा, ये मन ह मस्त पोट्ठा पोट्ठा हवय। हाव, हाव, अउ ओतिक मन निमगा नान नान अउ पियर पियर रहिसे, ये मन ह बेचे के लायक ठीक हे। हाँ, हाँ, चला, चला, काटथन, काटथन। हाँ, हव जी, अब काटत काटत थक गेन। चला अब लेगबो, भारी कन काट डारेन, अब सब ला एक जगह लेगथन। हाँ, हाँ, चल, चल, अब हाँ, तोला मैं, हाँ, चल, चल, बोक लेग। ये ददा, मैं एतके कन ला अकेल्ला बोक लेगे सक जाहाँ, उल्टा मर जाहाँ लेगत लेगत तो। ले ना, आधा दूर ले मैं लेगहाँ ना वो। हाव, हाव, लेवा, चला, चला, बोहावा। चल, चल, मैं एक, दू, तीन कइहाँ ना त अलगाबे ही। हाव जी, हाव, एक, दू, तीन कहिबे त अलगाहाँ। एक, दू अउ तीन। अउ कुकुर लेड़ल बिन, अउ कुकुर लेड़ल बिन। अरे, तैं मोर दिमाग खराब का करत हस, तोरे ऊपर पटक डाहँव सब कुसियार ला। चुपचाप लेगना त लेग, जल्दी, जल्दी, जल्दी बेचे लगही। हाव, हाव, लेवा, लेवा, एदे नइ मजाक करा। चार, पाँच, छः। कुसियार ला मुड़ म धर के गए। हाँ, हाँ, ले चल, ले चल, गली कोती लेगबे, बेचे लेगबो सीधा। हाव, हाव। हाँ, हाँ, लेवा, चला, चला जी, कुसियार ला बेचे चालू करा। हाव, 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 ये दे चिल्लातेच हवँव, तेकर आदमी मन आए चालू होही। ये आवा जी, आवा जी, आवा जी, सस्ता होगे जी, सस्ता होगे, गन्ना मन सस्ता होगे जी। आवा, आवा, आवा। आवा जी, एक डांग के 30 रुपया, एक डांग के 30 रुपया। अउ तीन डांग लहा त 20 रुपया, तीन डांग लहा त 50 रुपया, 50 रुपया, भुला गे रहें, 50 रुपया। आई, आई, तोर दारी तो कुछ आदमी मन सूंघे भी नइ आथे। अब देखबे, मैं कइसे चिल्लात हँव, मैं चिल्लात देखबे, गाँव भर के आदमी मन आ जाही मोर जगह ले हे। हाँ, ले चिल्ला, चिल्ला, महूँ देखत हँव। आवा जी, आवा जी, जेठौनी म सस्ता होगे गन्ना, सस्ता होगे, सस्ता होगे। आवा, आवा, गन्ना ले ला गन्ना, गरम गरम ताजा ताजा गन्ना। जे खाही गन्ना, ओह बन जाही मुकेश खन्ना, मुकेश खन्ना। आवा जी, गन्ना ले ला भाई गन्ना, ताजा ताजा गन्ना, आजेच काट के लाए हन, आजेच काट के लाए हन। आई, आई, कइसे लगाए हा दीदी हो, कइसे लगाए हा वो गन्ना ला? आई, बारी म लगाए हन ओ दीदी, बारी म। आई, ओसना थोड़ ना कहत हन ओ, कतना लगात हव गन्ना ला, कतेक पैसा कहत हव? आई, त एसने कहि ना वो। एक ठक 30 रुपया बहिनी, एक ठक 30 रुपया वो। अरे बहिनी, एसना मत, मोर बहरा बेचा जाही वो, मोरे बहरा बेचा जाही वो, तोरे कुसियार के चक्कर म ना। आई, ले ना त वो, सस्ता लगा देबो, सस्ता। आओ दीदी, एक डांग लेबे तेकर 30 रुपया, अउ तीन डांग लेबे तेकर 50 रुपया, सस्ता। आई, तहाँ सिट्ठा विट्ठा गन्ना थोड़ ना देथस या, बने मिठाही दे नहीं। अरे दई, वो चिखवा के देख ले वो, नहीं मिठाही त हो गए। आओ दीदी, हमन जगह हे करिया गन्ना अउ लाल गन्ना, अउ तैं गन्ना खा डरे त तोर बेटा बन जाही मुकेश खन्ना। हाँ, हाँ, दे दो, दे दो, लाल गन्ना दे दो हमन ला, लाल वाला, लाल वाला भारी मिठाथे। हाँ वो दीदी, हाँ, देथन, देथन। हाँ, ये लो दीदी, गन्ना एल धरो। तुम्हर चार ठन देथन, पहली ग्राहक हव ना। हाँ, हाँ, हाँ। आओ फिर चिल्ला ना, तोर चिल्लाय ले मस्त आदमी मन आथे। ले गन्ना ले गन्ना, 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 डोकरी डोकरा, छोकरी छोकरा, लइका जवान बूढ़ा सियान, आवा, आवा, गन्ना आगे, गन्ना आगे। हाँ, का करत हस रे बेटी हो, गन्ना कतेक लगात हस रे? तीन डांग के मात्र 50 रुपया गा, 50 रुपया। मोर सही डोकरा ल 10 रुपया म दे दो न बेटी हो, मोर जो चड्डी ले तक पैसा नइ हे रे। आई, एतका म हमी मन के घाटा हो जाही बाबा, एतका मत ले गा, हमन डौकी डौका वाला आदमी हन गा। अरे बाबा, एतका मत मांग गा, डौकी लइका वाला आदमी हमू हरन गा। अरे दे दो बेटा हो, महूँ भारी गरीब आदमी हरे, दे दो अरे। ले चल गा बाबा, ले जा, कोई आदमी ला हमन निराश नइ करन गा, भले हमन के घाटा क्यों ना हो जाए, ले जा, ले जा। पूरा सब ला फ्री म ले जा गा, नइ लागे, तोर जग पैसा नइ लेवन गा। तुमन के दोनों कोई के जोड़ी सलामत रहे बेटी हो, लेवा मैं लेगत हँव रे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो ये वीडियो तो पूरा अलवा जलवा बना हे संगवारी हो, ये वीडियो में कुछ नइ हे, मोला पता हे, हँसी मजाक कुछ नइ हे। तुमन के मन लागी त लाइक सब्सक्राइब कर दहा, नहीं तो मत करहा, काबर कि वीडियो अच्छा नइ हे ओतना लगत हे मोला। लाइक करे के मन हे लाइक कर दहा, सब्सक्राइब करे के मन हे सब्सक्राइब कर दहा। हाँ, तुमन के मन हे जी, अउ सबो संगवारी मन ला जेठौनी के गाड़ा गाड़ा बधाई, अउ हमर जो जो संगवारी मन अच्छा अच्छा कमेंट करथे, ओमन ला बहुत बहुत धन्यवाद। मिलबो एक ठा अच्छा वीडियो के साथ, तब तक के लिए जय छत्तीसगढ़।